जी नाज़रीन, करमपुर मां असां अहम ख़बर जी आगाही शेयर कंदा हलूं। डीसी कश्मोर कंदकोट मुनवर अली मिठाणी करमपुर रवासी नींगर शायान नसीराणी जी बीमारी जो नोटिस वरितो आहे। जी नाज़रीन, करमपुर मां असां अहम ख़बर जी आगाही शेयर कंदा हलूं। JTN वेब न्यूज़ ते बीमार नींगर शायान नसीराणी जी ख़बर नशर थियण खां पोइ डीसी कश्मोर कंदकोट मुनवर अली मिठाणी बीमार नींगर वाक़े जो नोटिस वरितो आहे। डीसी कश्मोर कंदकोट पारां बीमार नींगर जी हर मुमकिना मदद जो ऐलान किया वियो आहे। जी नाज़रीन, करमपुर मां असां अहम ख़बर जी आगाही शेयर कंदा हलूं। JTN वेब न्यूज़ ते करमपुर रवासी नींगर शायान पुट गुलाम शबीर नसीराणी जी ख़बर नशर थियण खां पोइ डीसी कश्मोर कंदकोट मुनवर अली मिठाणी नींगर जी बीमारी जो नोटिस वरितो आहे। डीसी कश्मोर कंदकोट करमपुर जे सहाफ़िन ऐं नींगर जे वारसनि सां राब्तो करे नींगर जे इलाज लाइ हर मुमकिना मदद जो ऐलान किया है। हर वक्त आगाह लाइ ॾिसंदा रहो JTN वेब न्यूज़।